छिनत्तिर्नखेनापस्पृश्याद्धरणमर्ज्या प्रोक्षिण्यामवदाय प्रोक्ष्य तस्याम् अक्षतैः सह आनीय हस्तयोरङ्गुष्ठोपकनिष्ठिकाभ्याम् उत्तानाभ्यामदग्रे गृहीत्वा प्राचीस्त्रिपूज स पवित्रेण पाणिना पात्राणि संस्पृश्य पात्राणि उदक्प्रवणमुत्तानानि कृत्वा మంచి పొల్యూషన్ చెడ్డ పొల్యూషన్ పొల్యూషన్ జలుబులు అన్ని పోతాయి కరోనా ग्राभ्यां पवित्राभ्यां प्राचीस्त्रिपूजा मुखसमवधृत्य समं प्राणेन स्तोत्रेणाग्निं दर्भेषु साधयित्वा तस्योपरि अष्टदर्भैः प्रच्छाद्य दर्भैः प्रच्छाद्य ब्राह्मणं दक्षिणतो त्रिषु दर्भेषु निषाद्य संकल्पित रुद्रहवनकर्मणि त्वं ब्रह्मा भवा ब्रह्मणः इदमासनं सुधासनं सकलाराधनैः शोभनमस्तु सपवित्रमाज्यस्थालीमादाय आज्यं निरूप्य आज्यं विलाप्य వేరుగా వలనా आज्यं निरूप्य आज्यं विलाप्य वदीचोऽङ्गारान् निरूह्य देश्वाज्यमधिश्रित्य మనకు రత్నం వచ్చినప్పుడు అయితే केश्वाज्यमधिश्रित्य ज्वलतातुरणेनाधोगामिन्या दीप्त्या आज्ये प्रतिफलीकृत्य वेदर्भाग्रे तृणमन्तर्थाय जगद्वास्यांगारान् प्रत्योह्य पदगग्राभ्यां पुनराहारमाज्यन्तर्पूय प्रागारभ्य पश्चान्नीत्वा पुनः प्रागेव समाप्तिः पवित्रग्रन्थिं विस्रस्य प्रक्षाल्य प्रत्यस्य पवित्रग्रन्थिं विस्रस्य प्रक्षाल्य प्रत्यस्य प्रागग्रमग्नो पवित्रे अनुप्रहरति येन जुहोति सुश्रवावग्नो प्रजदप्य त्रिभिर्गर्भाग्रैः संवृत्य पुनः प्रजदप्य प्रोक्ष्य सर्वमुत्तरतो निधाय दर्भानद्भिस्सर्गस्पृश्याग्नो प्रहरति इदममादाय परिधीन् परिदधाति तविष्टं पश्चात् दक्षिणतो नीयां सन्दीर्घं अनिष्ठको हस्तमुत्तरतः अग्रं मध्यमं प्रागग्रावितरो मध्यमपरिधिमपस्पृश्य हस्तादूर्ध्वे द्वे आघारसमिधा वा दधाति अग्निं परिशिंशति मन्यस्व अनुमतेन मन्यस्व ब्रह्मानलङ्कृत्य अस्मिन् सङ्कल्पितरुद्रहवनकर्मणि ब्रह्मनिध्वमाधास्ये गोमाधस्व भरज्यं पूर्णमाध्यमः प्रक्षेपणमुहूर्तस्य मुहूर्तवस्तु आघारावाघारयशोर्माधवसमुष्णीं प्रजापतयैदन्नैरुत्यादिशानान्तम् इन्द्रायेदम् अथाच्य भागो जुहोति एकं द्वे त्रीणि चत्वारि अग्नये स्वाहा उत्तरार्ध पूर्वार्धे जुहोति अग्नये तन्नमः एकं द्वे त्रीणि चत्वारि सोमाय स्वाहा दक्षिणार्ध पूर्वार्धे सोमाय इदं नमः एकं द्वे त्रीणि चत्वारि अग्नये स्वाहा मध्ये अग्नौ जुहोति अग्नय इदं नमः రెండు సార్లు కొంచెం కొంచెం తీసి దీంట్లో పెట్టండి గర్వ్యావస్థీర్య అలా కాదు ఇప్పుడు మధ్య 3 వేలతో తీసుకుంటారు రాజాంధ్రవదాన్ని పెట్టండి రాజాంధ్రవదాయ అధికార్యాః ప్రత్యవిఘారయతి కింద అంటుకున్న పేరాలు वैश्वानराय मेहला लीलादिभे तन्नो अग्निज्ञोतिजात् स्वाहा अग्नये वैश्वानराय इदं नमः द्रव्यावस्थीर्य राजान्द्रवदाय अधिकार्याः प्रत्यभिघार्यति ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये इदं नमः द्रव्यावस्थीर्य शतमध्याद्वरवदायाभिहार्य अभिप्रत्यभिगारयति वोम अग्निर्मूर्धाय वक्रपति पृथिव्याय अपागो नेतागो जन्मति ताम्रो अरुणदव प्रभृतंगरे जमागो रुद्राभिराजसाहस्रशाभि शागो हेडे यमागो नीलगिरि गोविलहित उदयं गोमामि समृद्धनधार्य उदयं कृष्णभूतं कृष्णौर्याग्रह अग्निमोद्धर वक्रपति पृथिव्याय अपागो नेतागो स्वाहा रुद्राय जगतं नमः नमः उत्तरा
आकृष्णाय यथावर्तनवेशेन उदमत्किं जनेन सदासेना देवया धनाविष्णं स्वाहा आदित्याद नवग्रहेभ्य इदं नमः ముందుగా గణపతి హోమం స్వాహ అన్నప్పుడు ద్రవ్యాన్ని మధ్య 3000 కొంచెం వెనకాలకి వెళ్తాం అగ్నిహోత్రంలో వేస్తుండండి కొంచెం వెనకాల వేసిన తర్వాత లక్ష్మీ గణపతయ ఇదం నామ అనుకోండి ఓం గణానాం త్వా గణపతి గోహవామహే కవిం కవీనాపమశ్రవస్తమం జ్యేష్ఠరాజ బ్రహ్మణా బ్రహ్మణస్పద ఆనశ్రణవన్నోతిభిः స్వాహా లక్ష్మీ గణపతయ ఇదం నామ गणपति गोहवामहे कविं कवीनापमश्रवस्तमं ज्येष्ठराज ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनश्रणवन्नोतिभिः स्वाहा गणपति गोहवामहे कविं कवीनापमश्रवस्तमं ज्येष्ठराज ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनश्रणवन्नोतिभिः स्वाहा ओम गणानां त्वा गणपति गोहवामहे कविं कवीनापमश्रवस्तमं ज्येष्ठराज ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनश्रणवन्नोतिभिः स्वाहा महागणाधिपतये नमो नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गङ्गावतये वरवरद सर्वजन्मे समानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गङ्गावतये वरवरद सर्वजन्मे समानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गङ्गावतये वरवरद सर्वजन्मे समानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं स्वाहा అన్నప్పుడు వేయట్లేదు ఇద్దరు చెప్పినప్పుడు వేయాలి ఆయన చెప్పినప్పుడు వేయాలి నేను చెప్పినప్పుడు వేయాలి లేకపోతే మంత్రం మిస్ అయిపోతుంది ఇంకా తర్వాత ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गङ्गावतये वरवरद सर्वजन्मे समानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गङ्गावतये वरवरद सर्वजन्मे समानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गङ्गावतये वरवरद सर्वजन्मे समानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गङ्गावतये वरवरद सर्वजन्मे समानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गङ्गावतये वरवरद सर्वजन्मे समानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गणपतये वरवरद सर्वजन्मे समानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गणपतये वरवरद सर्वजन्मे समानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गणपतये वरवरद सर्वजन्मे समानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गणपतये वरवरद सर्वजन्मे समानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गणपतये वरवरद सर्वजन्मे समानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गणपतये वरवरद सर्वजन्मे समानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गणपतये वरवरद सर्वजन्मे समानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गणपतये वरवरद सर्वजन्मे समानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गणपतये वरवरद सर्वजन्मे समानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गणपतये वरवरद सर्वजन्मे समानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गणपतये वरवरद सर्वजन्मे समानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गणपतये वरवरद सर्वजन्मे समानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गणपतये वरवरद सर्वजन्मे समानय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये मम यजमानस्य लक्ष्मी गणपतिदेवता संपूर्ण अनुग्रह सिद्धि द्वारा सकल कार्य निर्विघ्नता सिद्धिरस्तु अस्तु अति शीघ्रमेव नूतन गृह प्रवेशाधिकार योग्यता सिद्धिरस्तु నాకు ఆరోగ్యం కూడా సెట్ అయిపోలేదు योगः सकलस्य श्रीरुद्राध्यायस्य श्रीरुद्रो देवता एका गायत्री छन्दः तिस्रो नष्टभक्तः पंक्ते सप्तानष्टभो देजगत्यामृमे एत्रनुजहि अंगारक महामन्त्र संपुटिता रुद्रहवनेन निग्रह मंत्र संपुटित नमक प्रश्न रुद्रहवनेन योगः ओम नमः शंभवे च अग्निहोत्रात्मने अंगुष्ठाभ्यां नमः मया भवे च नमः शंकराय च चातुर्मास्यात्मने मध्यमाभ्यां नमः मयस्कराय च नमः शिवाय च ज्योतिष्ठोमात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः सर्वयज्ञकृत्वात्मने करतलकर पृष्ठाभ्यां नमः शंभवे च अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः दर्शपूर्णमासात्मने शरसे स्वाहा नमः शंकराय च चातुर्मास्यात्मने जघाय नमः कराय च निरूढवशुबन्धात्मने कवचाय नमः शिवाय च ज्योतिष्ठोमात्मने नेत्रतले राय च सर्वयज्ञकृत्वात्मने अस्तराय भडो उद्भवो स्वरिक्बन्धः धिया समातारणभस्थलान्तभवन ब्रह्माण्डमाविस्पर ज्योतिष्पाणिकलिङ्गमलधूर्मेन्दवान्तामृतैः स्तोगापृतलोकमीशमनिशं रुद्राण्डभागां च पञ्चायन्दी सुतसिद्धये धृतपदं विप्रोभिषिञ्चेत्समा ब्रह्माण्डव्याप्तयः ब्रह्माण्डव्याप्तयः भेदमृतः भासमा पृथ्व्याजोपागुरेतागुं सेनवते नमस्ते अत्रवन्यभवतो देशवे नमः नमस्ते सुधर्मणे बाहुभ्यादते नमः ज्ञानमूर्धा च वक्रपत्रे पृथ्व्याजो अभागुरेतागुं सेनवते स्वाहा अग्निमूर्धाः वक्रपत्रे पृथ्व्याजो अभागुरेतागुं सेनवते आयुष्यपटमाशवं भवते नमः शिवाशरव्याय तपतया नोदनोडया अग्निमूर्धाः वक्रपत्रे पृथ्व्याजो अभागुरेतागुं सेनवते स्वाहा अग्निमूर्धाः वक्रपत्रे पृथ्व्याजो अभागुरेतागुं सेनवते रुद्रशिवातनोरघोराभा प्रकाशयितयानस्तनवासन्नमयाकृशन्ताभिजागशेः अग्निमूर्धाः वक्रपत्रे पृथ्व्याजो अभागुरेतागुं सेनवते स्वाहा अग्निमूर्धाः वक्रपत्रे पृथ्व्याजो अभागुरेतागुं सेनवते शङ्करशन्त हस्ते वर्गस्ते शवाङ्गरद्रताङ्गुरमाहिगो श्रीप्रसञ्जगतु अग्निमूर्धाः वक्रपत्रे पृथ्व्याजो अभागुरेतागुं सेनवते स्वाहा अग्निमूर्धाः
देवः ककत्रे प्रथम्यायो अपागो रेतागो जन्मति अग्निर्मूर्धा देवः ककत्रे प्रथम्यायो अपागो रेतागो जन्मति स्वाहा अग्निर्मूर्धा देवः ककत्रे प्रथम्यायो अपागो रेतागो जन्मति अग्निर्मूर्धा देवः ककत्रे प्रथम्यायो अपागो रेतागो जन्मति स्वाहा अग्निर्मूर्धा देवः ककत्रे प्रथम्यायो अपागो रेतागो जन्मति अग्निर्मूर्धा देवः ककत्रे प्रथम्यायो अपागो रेतागो जन्मति स्वाहा अग्निर्मूर्धा देवः ककत्रे प्रथम्यायो अपागो रेतागो जन्मति स्वाहा प्रथम्यायो अपागो रेतागो स्वाहा अग्निर्मूर्धा देवः ककत्रे प्रथम्यायो अपागो रेतागो जन्मति अग्निर्मूर्धा देवः ककत्रे प्रथम्यायो अपागो रेतागो जन्मति स्वाहा अग्निर्मूर्धा देवः ककत्रे प्रथम्यायो अपागो रेतागो जन्मति अग्निर्मूर्धा देवः ककत्रे प्रथम्यायो अपागो रेतागो जन्मति स्वाहा अग्निर्मूर्धा देवः ककत्रे प्रथम्यायो अपागो रेतागो जन्मति नमो भवन्तये पारिवत्कृताय औषधीनां पतये नमः अग्निर्मूर्धा देवः ककत्रे प्रथम्यायो अपागो रेतागो जन्मति स्वाहा अग्निर्मूर्धा देवः ककत्रे प्रथम्यायो अपागो रेतागो जन्मति उच्चैर्घोषाय क्रन्दयते भक्तीनां पतये नमः अग्निर्मूर्धा देवः ककत्रे प्रथम्यायो अपागो रेतागो जन्मति स्वाहा अग्निर्मूर्धा देवः ककत्रे प्रथम्यायो अपागो रेतागो जन्मति कृत्स्नगीताय धावते सत्त्वनः अग्निर्मूर्धा देवः